तेबे दिनकरे 7 डिग्री खसिला पारद राज्य में पुणी थे शीत। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आपन देखुंती नरसिम्हा क्रिएशंस प्रेजेंट। तो फ्रेंड्स आसतु जानिबा कोन रहिछि पाणीपागर रिपोर्ट केउ सब जिला को रहिछि अधिक शीतर आशंका। तेबे वीडियो देखिबा पूर्व ए वीडियो गोटे लाइक करंतु जदि पारुछंती आपनकर सांग साथी मानकु वीडियो को शेयर करनतु। जदि फ्रेंड्स आपण माने हमर ए चैनल ले नुआ वीडियो देखुंती पूर्व केबे भी हमर ए चैनल को सब्सक्राइब करनाती तेबे निहाती चैनल को सब्सक्राइब करा सहित पाखरे आसुवा बेल आइकन को बजाय रखतांतु। ओडिशार दक्षिण अभ्यंतर उपकूलवर्ती अंचल में पारद आखिदृश्य भाव ह्रास पाई। दिनकर तापमात्रा पाखापाखि 7 डिग्री पर्यंत खसी जाइछि। बलांगीर रातिर तापमात्रा सर्वाधिक 7.4 डिग्री खसी जाइथिबा बेले सोनपुर ठारे 6.6 डिग्री तलकु खसीछि। सेहीपरि भुवनेश्वर में रातिर तापमात्रा 5.2 डिग्री खसी होइथिबा बेले कटक रे 4.4 डिग्री खसीछि। फल पूरा राज्य में पुणी थे शीत अनुभूत होइछि। गत रातिरु आरंभ होइथिबा एही तापमात्रा कमिबा प्रक्रिया किंतु बेसी दिन पाई नुहे। 24 तारिख रातिरु राज्यर सर्वनिम्न तापमात्रा पुणी बढ़िबा आरंभ करिबो। 24 तारिख ठारू 3 रु 4 दिन पर्यंत राज्य में तापमात्रा 5 डिग्री पर्यंत वृद्धि पाइबो। फल शीतर प्रकोप कमिबो। वर्तमान राज्य में कुहुड़ी पाई अनुकूल वातावरण सृष्टि होइछि। दक्षिण ओडिशार उपकूलवर्ती अभ्यंतरण ओडिशा रे किछि जिले में हालकारु मध्यम धरणर कुहुड़ी पड़िबा संभावना रहिछि। आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु आज यह सूचना मध्य दिया जाइछि। केन्द्रर सूचना अनुसार गत 24 घंटा मध्य ओडिशार पाग मुख्यतः सुखिला थिला। सर्वनिम्न रातिर तापमात्रा फुलबाणी ठारे 7 डिग्री सेल्सियस रेकर्ड होइथिबा बेले राज्यर आउ 2टी स्थान रे तापमात्रा 10 डिग्री तले रेकर्ड होइछि। झारसुगुड़ा रे 8.6 डिग्री और दारिंगबाड़ी रे 10 डिग्री रेकर्ड होइछि। रातिर तापमात्रा रे आसंता 24 घंटा रे विशेष परिवर्तन संभावना नहीं, किंतु यह परठारु तापमात्रा 3 रु 4 दिन मध्य 3 रु 5 डिग्री पर्यंत वृद्धि हेबार संभावना रही। अर्थात राज्य में शीतर प्रकोप कमिबो। आज सकाळे भुवनेश्वर तापमात्रा 15 डिग्री रेकर्ड होइथिबा बेले कटक रे 13.5 डिग्री रेकर्ड होइछि। तेबे आपण मानक अंचल रे केते रहिछि तापमात्रा, कोन रहिछि शीत, केते मात्रा रे कुहुडी पडुछि, हमकु निहाती गोटे छोटो कमेंट माध्यम रे जणातु। आगु केमिति पाणीपागर लाटेस्ट अपडेट रिपोर्ट सर्वप्रथम पाइबा पाई टिकनिकी खबर अपडेट सर्वप्रथम पाइबा पाई हमरो चैनल को पूर्वरु केबे भी सब्सक्राइब करनथिले हमरो चैनल सहित जोड़ी रहतु। चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखरे आसुवा बेल आइकन को बजाय रखतांतु। वीडियो को लाइक शेयर निश्चित करंतु जाफल कि आपण जानिबा सहित अन्य माने मध्ये जानि परिबे। तो फ्रेंड्स पुणी देखाबो आगामी को नुवा वीडियो रे। से पर्यंत थैंक यू, टेक केयर, जय जगन्नाथ, जय भारत।